गाइस, हमें अब आवे रे, मैं जाव रियो बस स्टैंड। तो वीडियो में थाने बताऊँ, मेह थोड़ा हाले री है, फुल एकदम भारी भारी मेह पड़े री है। पर जस्ट 1 मिनट में स्लो हुओ भाई, ज्यादा टाइम ही नहीं हुओ भाई। मेह फुल आकरो पड़े री। तो हम दुकान बीजी आज बंद है के गणेश चतुर्थी है। ने मूं जाऊँ रियो बारे बाळवा। ओ बाळो, मूं आकरी तो मारी हालत हुई री। अठे पड़ी है एक्टिवा ने भी है सुजुकी री लोड गाड़ी, लोड मतलब जूनी, एक नंबर गाड़ी है भाई, फुल तो एवरेज दिया, बढ़िया गाड़ी है। ने वो मोटो टेम्पो बैठो ऊबू है, बैठो तो कोई कोनी। आखिरी में पाछा गाजा भराणा, पाणी हालवा ढूकपू है। तो अठे ये हाले के नी हालतो। अब मूं जाऊँ बस स्टैंड। आ बाळो रोडे माथे आइयो, रोडे माथे वारी वा बात। अचानक एड़ो हवार को खाली बादले वे तो अचानक काई री सीढ़ी जो पाणी पाणी पूरो बाळन जाणे वाला मुकरी यार। और गादा इस गादा। मने आवे भी नाली है बस में जमती। पाणी फुल भराणो ना पे जा रही है बस स्टैंड। गणेश जी बाळवा। ए डॉग सा, ए माथे थैली ओढ़े। ना ये कसम काढ़िया नाली में लो। अठे पूरो पाणी पाणी, मेह तो अतरो स्पीड थी वदे री है के थाने के नी है तो। हैंग अठे चालू गाड़ी भी आ रही है, पाणी फुल भरे रही है। हो अठे मेह है के नी, मारा वीडियो ने लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर थी जरूर कर दियो। हम आवे रे टर्बो, मैंने कीधु वाइपर चालू, ठीक है, पाणी जमी जा कास माथे। आ है मो बस स्टैंड री हालत। अरे ट्रैक्टर ई ऊबे ए हनुमान जी मारे। पाणी हेरियो मेलो हाले रियो ई रियो। अबे यहाँ नैन का गणेश जी बाळा। बीजा ब्लॉग में मूं थाने बताऊँ मो गाँव में सबसे मोटा गणेश जी सोवड़ो जी रा। वण गणेश जी जरूर थी जरूर बाळ जियो। तो हेलो गाइस, हमें मूं लेने आयो ऑर्डर मीशो रो। मैं मंगाई है तीन सेंट डेनवर। मूं टेस्ट करूँ है केड़ा है, थाने हा लागे तो मंगावणो सोचे। मूं ज्यादातर ऑनलाइन मारा चीज नी मंगावतो। गाइस, तो हमें आपो जाणो रवाड़ा बापसी, गाम में फरीने आया ने हम कोम में थोड़ो प्रसाद बीज खिलावणी है, बापसी रे प्रसाद बोलियोड़ी है। मंदिर में जाइने पा आवीन थोड़ो अपर बापसी में दिया ही राखी। हमू जाऊँ रवाड़े, जो थाने बताऊँ के बापसी जाओ रियो दर्शन करवा। और जालोर जिला में नवो रोड बनियो है। पहला खूब अठा री कंडीशन खराब थी और हमें बहुत ही बढ़िया काम करायो है जालोर जिला रा एमएलए जी द्वारा। और हरजी रो रोड है और अंटी ऊपर धगलो स्टॉप है हरजी गांव। तो रोवाड़ा री ऊपर आज की यात्रा में सबसे पहलू गांव आवे वो है बिटूड़ा, जो कि बहुत ही फेमस है बिटूड़ा गांव। गोगा जी मंदिर है, दातारू मंदिर है और सबसे बढ़िया बिटूड़ा वीर मंदिर है जो खूब फेमस है। तो जय बोले बिटूड़ा वीर की जय हो। बिटूड़ा गांव और है मोरा सहिता महेंद्र भाई और गोगा जी मंदिर। भले केड़ा हीरो आई पुगड़ा वे तो लेना आवे तो अच्छा भी है। और भाई अपन देखे देखे होवे रही है, आ रोडवेज जा रही है। तो रोवाड़ा री ऊपर आज की यात्रा में सबसे पहलू गांव आवे वो है बिटूड़ा, जो कि बहुत ही फेमस है बिटूड़ा गांव। गोगा जी मंदिर है, दातारू मंदिर है और सबसे बढ़िया बिटूड़ा वीर मंदिर है जो खूब फेमस है। तो जय बोले बिटूड़ा वीर की जय हो। बिटूड़ा गांव और है मोरा सहिता महेंद्र भाई और गोगा जी मंदिर। भले केड़ा हीरो आई पुगड़ा वे तो लेना आवे तो अच्छा भी है। तो ए आई आपा धके पाकिस्तान री शान गधा। सबसे ज्यादा गधे पाकिस्तान में है कि आज रे देखवा ने मिले रही है। ओ है मोरे जुबलीगंज गांव थी आगे हरजी रोड रे माय गौ सेवा रो है। तो अठे गौ री सेवा करे ने थे अठे भी जाओ तो देखणो बीजू अच्छो लागे गौ री सेवा वे। तो गाइस, अबे जा रही है आज रोवाड़े, जो कि दातार बापसी रो मंदिर है। और वटे आज कोई प्रसाद री बोलमा कीधोड़ी थी, दर्शन करवा जा रही है। तो भाई आज लोग रोवाड़े मस्त अच्छो मौसम पूरा तो रोवाड़े जाए आवो। तो वो पूरा ब्लॉग आप जरूर थी जरूर देखिए। सेकंड स्टॉप आई है, वो है हरजी गांव। जो कि अच्छो है गाम। अठे सबती बेस्ट बात आ है कि अठे सुविधा बहुत बढ़िया है हरजी गाम री। पाणी बीजो बरसात में भरी जावो थोड़ो बहुत, बाकी गाम री सुविधा अच्छी है। मार्केट हरजी रो बहुत बढ़िया है, सेवा अच्छी है। ओ है गाम रो मार्केट। अठे एक बार आप आवो तो अण होटल में समोसा जरूर विजिट करजियो, समोसा बहुत ही मस्त बणे। और है हरजी गाम, देखो व्यवस्थित मार्केट। ए होगो आज किसान गणपति बाबा है बाबा एरिया। तो जय बोले गणेश भगवान की जय हो। ए गणेश जी मळे वाला बा। हरजी रो सबती बढ़िया अठे व्यवस्थित सब चीज सुविधा है, नाश्तो भी सब है और मस्त है। आ है हरजी री स्कूल, जो आ बहुत प्रसिद्ध स्कूल है। रोड माथे बहुत ही खूबसूरत रिसोर्ट है, बहुत ही तबीयत रिसोर्ट है, मस्त रिसोर्ट है। आशापुरा रिसोर्ट है, बहुत ही खतरनाक है। देखो जोधपुर, जाणे जोधपुर आई है तो तगड़ो रिसोर्ट है, बहुत ही मस्त। अठे सब सुविधा है, व्यवस्थित है, रहवा ठहरवा भी सब। तो भाइयों, आ है आपो जवाई नदी, जो जवाई बंधारे ने खोलो जरे आवे सोरा झीलवा रे ले रिया मजा। ओ भाई कियो के हालो ओपे थोड़ी नदी पी देखो, अणा हारू ओपे नदी में आया। ओपे रोवाड़ा जाओ जे नदी रो कोई वस में सीन नी है। और रोवाड़ा नदी थोड़ी धके है। ए भाई देखो वीडियो बनावे रिया है। तो बहुत ही मस्त है। और देखो अठा ती पूरो व्यू होए। मैं पुल माथे ऊबा, बढ़िया। मैं ऊबा पुल माथे, जेका नदी रो बराबर भराव नी है, अण हारू नदी अठे ऊपर वेन नी हाले री है, बाकी नदी ने ऊपर वेन हाले है। हर टाइम हाले। ने घणा दाड़ा हुदी हाले। आ नदी आवे जे अण साइड ती साजन आवणा बंद वे है। बस। आ ओपो यात्रा हुई समाप्त। अठे ओपो रे ओ है दाता बापसी रे हाथों ती बनायोड़ो वेरो। श्री सादुल सिंह जी देवड़ा हाथों ती बनायोड़ो वेरो। ओ वेरो है वणो खुद दुरुस्त। लाइट बंद कर दो। जो कि बहुत ही प्राचीन वेरो है। वो है औसम व्यू। देखो वो एक और वो है ग्लोरियस व्यूज। मारवाड़ी में क्या शब्द बढ़िया। कोरी हरियाली से। अठे कोरी है हरियाली। ए मैं हुआ मंदिर में प्रवेश। तो मारवाड़ी जतरा देखो रिया अण वीडियो ने, अण खेती रू नोम किन बतावो। मन तो ठा है, पण थोती मूं पूछणू चाव रियो। आ मूं भाई बाळवा आयो हूँ ते गणेश जी, ए मूं पहाड़ से बेड़ा करता बाळवा आयो, मूं आयो। तो हमें ओपे घरे आया रोवाड़ा जाए, 2-2.5 घंटा रो समय लागो जाए ने आवा। मैं भी यो रास्ता में आयो, नीचे वो व्यवस्था करेंगे था और बाइक ओवर चालू है, थोड़ी वेळा चालू रखी है, पावर बताई रही है, अड़के जाने जाने। ओ बड़ा मुंह एकदम लाल ओंख पड़ी रही, पानी भी थी, मैं थोड़ी ओंख में जल्दी पानी आवे। तो हमें मळा थोड़े नेक्स्ट अगला ब्लॉग में। धन्यवाद।